नमस्कार प्रणाम भैया लो, हम सब जानी के पैर छू प्रणाम करतनी। तहलो इनके जनते बोलो त्रिशाकर मधु जी के जवन अपने भोजपुरी समाज में सबसे अश्लीलता वीडियो दे वाला आज तक इहे वाली जब इनकर एगो वीडियो वायरल भइल बा MMS वीडियो जवन हमरा लागत एक घंटा के लमसम बाटे 52-57 मिनट के बाटे जवन भोजपुरी समाज में आज तक ले सबसे गंदा वीडियो बा। हमारा भोजपुरी समाज के ई एगो जानल मानल एक्टर रही है। इनकरा के लोग बहुत प्यार देते रह, बहुत मानते रह। इनकर गाना खूब दबा के चलते रह, लोग इन्हीं के वीडियो देखते रह इनकर रानी एक्टर्स के। हम बता दी भोजपुरी के हर एक कलाकार के साथ इनकर सॉन्ग बा, एल्बम बा। हमार नीलकमल जी के साथ भी बा जवन सॉन्ग बहुत चलल, मिलियन क्रॉस कैले बा। और हमारा पवन भैया जी के साथ भी बा इनकर सॉन्ग, बहुत अच्छा डांस कैले बाड़ी, बहुत चलल बा उनकर वीडियो। भाई अच्छे कलाकार के साथ इनका बा, नीलकमल जी के साथ, पवन जी के साथ और राकेश मिश्रा जी के साथ भी बा। राकेश मिश्रा जी के साथ जौन बा इनकर एल्बम बहुत चलल बा, बहुत ज़्यादा वायरल बाटे। बहुत मतलब आदमी ओके उस सॉन्ग के बहुत पसंद कैले बा। आ खेसारी भैया जी के साथ भी बा इनकर गाना। हर एक कलाकार के साथ इनकर गाना बा, हर एक कलाकार की नज़र में गिर गई बड़ी ये समय। अब का बचावल दा इनकर बारे में? अरे इनकर पर्सनल लाइफ रहल तो भाई अपन पर्सनल एथी करती, वीडियो बनावल कोनो जरूरी रहल। एगो वीडियो की वजह से ही पूरा भोजपुरी समाज के नज़र में गिर गई बाड़ी, पूरा कलाकार के नज़र में गिर गई बाड़ी। अब कोनो कलाकार इनकरा के अपना एल्बम में ना ली, ये तो 100% बा कि अब कोनो कलाकार इनकरा के अपना एल्बम में ना ली। इनकर MMS वीडियो जन बा तो बहुत गंदा तरीका से बाटे। वैसन वीडियो देखे में तो ये ऐसा बाड़ी या इतना गंदा काम मत पूछी लो। अगर रउरा लोग के देखे के बा इनकर वीडियो तो कमेंट में एक बार WhatsApp नंबर अपन शेयर कर दी, हम पर्सनल में आपके भेज देम। सब जानी के इनके वीडियो देख लेम कि कैसन काम कैले बाड़ी, का इनके भोजपुरी में रखल जा कि इनके निकाल फेंकल जा। अब रउरे लोग पर डिपेंड बाटे ऐसा कलाकार का भोजपुरी के लिए ठीक बा कि सही बा कि गलत बा, का बा रउरे लोग अब निर्णय करम लो। हमरा से हम तो यह कहता नहीं कि ऐसा कलाकार के अपना भोजपुरी में समाज में अब रखे लायक ना।